झारसुगुड़ा विपुल परिमाण कफ सिरप जबत 1440 बोतल कफ सिरप जबत करने सहित दुई अभियुक्त गिरफ्त कर झारसुगुड़ा पुलिस। एसपी सूचना अनुसार खबर पाई पुलिस 10 नंबर राज्य राजपथर एक ब्रिज कार को जांच करथिला ब्रिजा कार को जांच करथिला एवं जांच बेले कार रो 12टी कार्टून से कफ सिरप विपुल परिमाण जना पड़ा। पुलिस एने मामला रुजु करने सहित रंजन भईसा और सुरेंद्र कुमार को गिरफ्त कर कोर्ट चालान करिछि। गोटे ऑर्गेनाइज्ड क्राइम कफ सिरप गोटे गैंग को आमे धरथिलु। प्लेस ऑफ अकरेंस होची साराबहल निखिल डाबा पाखरे आमे तांको धरथिलु। सो टोटल 1440 बॉटल्स आमे सीज करथिलु। कोडेक्स नंबर कोडेक्स तार ना अछि ऑनरेक्स वनरेक्स एटा बॉटल्स 100 ml each bottle consisting of 100 ml ता भितरे हमरा कोडेन सेटा NDPS नार्कोटिक सब्सटेंस अछि। झारसुगुड़ा पुलिस स्टेशन केस नंबर 401 अंडर सेक्शन 21 क्लॉज C NDPS एक्ट रे गोटे केस हमें रुजु करथिलु। द मेन अक्यूज्ड एबे हमें रंजन कुमार सन ऑफ अंगद कुमार तांकर पुलिस स्टेशन बडमा। सेकंड अक्यूज ना अछि सुरेंद्र कुमार महाकुंड तार भी घर हमरा बडमाल पुलिस स्टेशन रे आसुछि। ताचाड़ा से सप्लाई कोटी राजगंगपुर एवं मुगैली और कहा को से बिक्री कर से इन्वेस्टिगेशन रे हमें तांको भी आनिबु।